नाज़रीन सिंधड़ी खां असां रिपोर्ट शेयर कई है मोहम्मद यूसुफ दर्स। रिपोर्ट मूजिब सिंधड़ी लॻ ॻोठ दिलबर खान महर जे गवर्नमेंट गर्ल्स प्राइमरी स्कूल जी इमारत जी नए सिर जोड़ जग जे लाइ समाजी तंज़ीम न्यू होप पारां ज़बून हाल इमारत खे नए सिर तामीर कराए फर्नीचर ऐं स्टाफ ॾिनो वियो ऐं स्कूल में वण पिण पोखिया विया। स्कूल जी इफ्तिताही तकरीब के ख़िताब कंदे डीओ प्राइमरी स्कूल मीरपुर ख़ास नबी बख्श गिरगेज़ न्यू होप जो चेयरमैन अबू बकर महर फैज़ महर जयराम दास अबू जो मुर्तज़ा मंगरियो ऐं ॿियनि जो चवणु हो त सिंधड़ी तालके में न्यू होप फाउंडेशन पारां जेको तालीम जे हवाले सां कमु कयो पियो वञे उहो साराह जोॻो आहे। स्कूलनि में जिते फर्नीचर न हुअण करे इमारतूं ज़बून हाल हुअण करे तालीम तबाह थी रही आहे त उते वरी न्यू होप पारां स्कूलनि खे सहूलतूं मुयसर करे नियाणियुनि जी तालीम खे दरपेश मसला हल कया पिया वञनि। प्रोग्राम के फ़कीर मोहम्मद बख्श महर हसीब कानियो गाज़ी महर अली अहमद फ़कीर रोशन महमूद ऐं ॿियनि ख़िताब कयो। तक़रीबन ॻाल्हि थी चुकी आहे। मेन मोटिव जेको असांजो इहो ई आहे त ॾिसो सुसाइड गेम तव्हां इन में हर शइ गवर्नमेंट ते तव्हां नथा रखी था। गवर्नमेंट तव्हांखे हिकिड़ो स्कूल ॾिए थी, हेल्थ में ॾिए थी, हॉस्पिटल्स ॾिए थी, उन जेके फैसिलिटीज़ आहिनि उन जी मालिकी तव्हांखे करणी पंहिंजी असांखे करणी। पाण जेकॾहिं इहा शइ सोचींदासीं त बसि गवर्नमेंट जो कमु आहे, इहा शइ ठाहे ॾेई छॾी त उनखे हलाइण ॿिन्हिनि जो कमु आहे, असां जो उनमें का ज़िम्मेवारी न आहे। असां पंहिंजे ॿारनि खे बसि घरां तयारु करे मोकिले छॾिया स्कूल में, उनखां लतीफ़ साईं फरमायो है त रोज़ा निमाज़ूं ई पुण चङो कमु ऊ को ॿियो फ़हम जैसां फसी पिरी खे निहायती शुक्रगुज़ार आहियां। कुरान शरीफ़ जी आयत मुबारक तव्हांजे अॻियां पेश कयूं। सुबुह जो सवेरे उथी तयार पिए थिए ऑफिस लाइ। हर माण्हू पंहिंजी तारीफ़ कंदो आहे, मजबूरी तारीफ़ नथो कयां, हिकिड़ी हक़ीक़त पेश थो कयां। अलाह जी महिरबानी आहे, फजर पढ़ी इशराक पढ़ी तयारी करे ऑफिस ॾे या ड्यूटी ॾे वेंदा आहियूं। रब जा करम त जीअं तयारी पिए कयूं त डिप्टी डायरेक्टर फ़तेह महमूद पंवर साहिब जी फ़ोन आई, अटेंड कयोमांसि। मूंखे चई त यार प्रोग्राम आहे दिलबर महर में गर्ल्स स्कूल जो। पहिरीं त ॿुधाई सिंधड़ी तहलके में कोई स्कूल आहे, मूंखे स्कूल जो नालो नथो अचे, तव्हां वञिजो। मूं चयो साईं स्कूल जो नालो ॿुधायो ऐं बिल्कुलु वेंदुसि। अहिड़ा प्रोग्राम त नसीबनि वारनि खे नसीब थींदा आहिनि। तो साईं मूंखे जीअं नालो ॿुधायो तयारी कयमि, कुझु ऑफिस खे टाइम ॾिनो। तो इहा ख़ुशि नसीबी आहे मुंहिंजी त अहिड़ो रंगारंगी प्रोग्राम खे अटेंड करण जी अलाह तबारक ताला सादत ॾिनी। सभ खां पहिरीं जहिड़ो नालो तहिड़ो ज़िक्र साईं अबू बकर साहब खे उस्ताद बुखारी जूं सिटूं अर्पींदसि। तो को क़ौम जियारे जीअंदो रहंदो, को क़ौम जियारे जीअंदो रहंदो, को आम उजारे जीअंदो रहंदो, मूंखे तारीख़ ऐं तक़दीर ॾिनी पक आहे जो तूं संवारे जीअंदो रहंदो। साईं अबू बकर साहिब चेयरमैन न्यू होप फाउंडेशन, तमामु साईं खे त पहिरीं जस सलाम ख़ूबसूरत नालो ॾिनो अथसि फाउंडेशन खे, होप ऐं कॾहिं बि मायूसी न कजे, हर कंहिं में होप रहे थी। तंहिंखां पोइ साईं फैज़ महमद साहिब, साईं मंसूर महर साहिब, सोहेल मलक साहिब, साईं गुलाम मुर्तज़ा मंगरियो साहिब, साईं जयराम अबूजो साहिब जेको हिन असांजे इदारे में पंहिंजो ख़िदमतूं सरंजाम ॾेई चुको आहे। ॿी तमामु मेहर बिरादरी, मुंहिंजा नंढड़ा मासूम नियाणियूं गुलनि जहिड़ियूं ऐं लिटिल स्टार्स, अस्सलाम वालेकुम। हमेशह इहो थींदो आहे जेको आख़िर में ईंदो आहे उनखे ॻाल्हाइण लाइ तमामु चंद लफ़्ज़ मिलंदा आहिनि जो सभिनी लफ़्ज़ ख़बरी उनजे दिलनि जी तर्जमानी सभु करे चुका हूंदा आहिनि। ऐं हिते कुझु ॻाल्हियूं तव्हां सां दोस्तनि जेके कयूं आहिनि उन्हनि मां कुझु खणी तव्हां सां शेयर कंदुसि। साईं स्टेज सेक्रेटरी साहिब चयो त धी ॼमण घटि सम्झणु आहे, जहालत आहे।
मुझे ख्याल में आलिम भी बैठा आहिनि, साईं हाफ़िज़ भी वेठो आहे। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस मुबारक आहे या क़ुरान जी आयत आहे त अल्लाह तबारक ताला चवे थो जॾहिं पुट ॼमे थो त हुनखे चवे थो त वञ तूं पंहिंजे पीउ जो पाहां बालीअ थी वञ, तूं हुनजी ख़िदमत कर। पर जॾहिं न्याणी ॼमंदी आहे त रब साईं फरमाईंदो आहे तूं वञ इन घर में तुंहिंजे पीउ जी ख़िदमत